देखो डिस्को हो गई दुनिया। अब भाई के भात नहीं लौटा के दुनिया, भाई के भात नहीं लौटा के दुनिया। भाई देखो डिस्को हो गई दुनिया, भाई देखो डिस्को हो गई दुनिया, भाई देखो डिस्को हो गई दुनिया। अब भाई के भात ना सर लौटा के दुनिया, भाई के भात ना सर लौटा के दुनिया। घर के देवता के बाबूजी, घर के देवी मम्मी माई। घर के देवता बोहरी घूमे बोहरी पूजात बा। अब भाई भूखे डहकता रे साला भर पे खात बा। घर में जाके खिया जाता तेरा बहिन का भाई देखा ओकरा बहिन कहीं के भाई कहीं का कहीं। हां घर के देवता बहरी घूमे बहरी में पूजाता। अब भाई भूखे डहकता रे साला भर पेट खाता। माई के तबीयत खराब बा, बेटा मोटरसाइकिल पर ना बैठाई लाज लेकिन संग में लेके घूमता लोग साली चुना मोनिया, संग में लेके घूमता लोग साली चुना मोनिया, संग में लेके घूमता लोग साली चुना मुनिया। अब भाई के भात ना सर लौटा के दुनिया, भाई के भात ना सर लौटा के दुनिया। अनिल कुमार भेड़ा हमारा अनिल भैया पुरस्कार दिला, हार्दिक अभिनंदन बा। बीबी खातिर एलईडी की नाता घर में रोबे मतारी, पापा जी को रोजे उठौना में देता लो गाड़ी, बड़ा शासन सहतारी बुढ़िया पुरनिया, बड़ा शासन सहतारी बुढ़िया पुरनिया। भाई के भात नहीं लौटा के दुनिया, भाई के भात ना सर लौटा के दुनिया। कैसी जमाना हो कैसी अंतिम बात ममहर से टूट गइल बा नाता सहुआ ना धड़ात बा। साली के नाम में स्टेट बैंक में खाता खोलात बा। देखी लो थबो के बदलल रहनिया, देखी लो थबो के बदलल रहनिया। भाई के भात ना सर लौटा के दुनिया, ए घड़ी देखिए ब्याह आप सब दो ब्याह जी के बुलौले भाई। हां लोथा ब्याह के बुलाइए को संदीप सागर ब्याह को। हां इ नहीं के दुगो गाय के रोड़ा से बुलौले बनी, दुगो लौंडा के बुलौले बनी, दुगो नचनिया के बुलौले बनी, दुगो गाड़ी दे वाला के बुलौले बनी ना, दुगो ब्याह के बुलौले बनी। ब्यास के माने हो देशगति के अनुसार ब्यास के बारे में कुछ कहे। जैसे ब्यास के माने की है समसुर में रह के राग तान में रह के अभी कुछ कहे। सभ्यता में पकड़ा ना सकेला। अपना देश में देवर भौजाई के रिश्ता के पवित्र माना जाला। जैसे माई बेटा के रिश्ता बा, पिता पुत्र के रिश्ता बा, पुत्री पिता के रिश्ता बा, मामू भगना के रिश्ता बा। ये सब अपना देश में माना जाए। लेकिन आज कैसे जमाना हो गई बा, कैसा ममता कलयुग जमाना के उल्टा बरीती। धर्मी के दुख लेकिन अधर्मी सुख पावेला। एक गज लंगोटी खातिर तरसेला महात्मा लोग। फकीर मखमल के सारी रोज बेस्या फरवावेला। कलयुग के पास कहाँ बा? कहाँ? 3 जगह। कहाँ? एगो एकरा भेली। हाँ।
नचनिया भी सही बात। कोठा पर कोठा पर एगो जुआ में एगो दारू के गद्दी भट्टी तीन जगह कलयुग रहे। सही सही। नचनिया यदि ऐसा हो गई तेरा बाबू के का पावर के ओकरा से तू बाज के भाग जेबो। केहू के बाचे देले केहू के बाचे देलो ना गुरु द्रोणाचार्य के ना बाचे देलो जमदग्नि मुनि के बाचे ना देलो शुक्राचार्य ना बचले वेद व्यास ना बचले तो हमनी के का बाचे इ नथिया में के ना न थईले बढ़े बढ़े जरा आज जमाना कैसन अरे हाय देखो डिस्को हो गई दुनिया अरे दुनिया भाई के भात नहीं लौंडा खा ले बुनिया देखी दुनिया दुनिया कहाँ से कहाँ जोन भाई संग हमने के 5 साल 4 साल 3 साल के रहिले ओकर कपार हम फोड़ दे उनका हमार कपार फोड़ दी ओकर रोटी तरकारी छीन के तू खा जेबो तार छीन के उ खा जे हां तार दूध के लोटा उ हेरा दी ओकर दूध के लोटा तू गिरा दे हां अगिना सही बात सही बात। आ उ भाई से 99% लोग के बड़ी बात नहीं के सारा पाहुन के बात हो गई भाई लाज लगता भाई से प्रेम नहीं के भाई से 6 महीना तो 6 अरे वो नहीं का है कुछ बा बताई भौजाई के माई दाखिल हमने के मारी ले जाए ई भारत है और वो में वीर कुंवर सिंह के हाथा में जॉन बाबू वीर कुंवर सिंह भारत माता के चलते काना पड़ ओ धरती पर भौजाई ना भगलैया से बड़का मुंह न सुतारी में एकदम भौजाई कहले हर एक आदमी का रेंज होता है पुलिस सिपाही का भी रेंज होता है कोई इंस्पेक्टर के रेंज में होते हैं दरोगा के रेंज में होते हैं डीआईजी के रेंज में होते हैं हां डीओजी के रोल अलग अलग रेंज का होते हैं इसी प्रकार से संदीप सागर व्यास है संदीप ने उजागर है संदीप सागर ना संदीप सार ना ये मंच बहुत अच्छा बा ए पर से कुछ कहल जरूरी है आपका मजाक कर ली कि मजाक अच्छा लगेला लेकिन कब हमरो ठीक लगे उनको ठीक लगे आप सबके सबके बढ़िया लगे तब मजाक बा ई ना कि हम मजाक करिए और से बुझाई के थोड़ा हमारा ईटा से मारता हां मजाक ना